निरंजन दत्त कावड परिक्रम यात्रेचा आजचा आपला अठ्ठेचाळीसवा दिवस आणि आपण सकाळपासून प्रवास चालू करून साधारणतः साडे अकरा वाजलेले आहे आणि आत्ता आपण आलो आहो मेलडी माता मंदिर तर मेलडी माता मंदिर अमरापूर अमरापूर या ठिकाणी आलो पण रस्त्यात येताच त्यांनी आपल्याला एक भाविक भेटले आणि त्या भाविकांनी आपली जेवणाची व्यवस्था केली आपका का नाम मगनभाय मगनभाय तर आपने खाना की सब हमारी व्यवस्था की आहे ना? तो गुरु दत्तात्रेय से यही प्रार्थना करेंगे कि आपका मंगलमय हो और मिलरी माता भी आपके ऊपर कृपा बरसाए तो यहाँ के जो महंत है तो आपका नाम बताइए नहीं भगत। नहीं नहीं भगत नहीं, बापू हमारे <laughs> लिए तो आप बापू ही है ना तो ये यह यहाँ के महंत है और ये यह यहाँ की सेवा करते यहाँ आता संत निवास होता है फार सुंदर मोटी अद्भुत जागा है मेलडी माताचं मंदिर आहे छोटंसं त्याचंही काम इथे चालू आहे फार सुंदर आणि अद्भुत दर्शन आपल्याला झालं दररोजचं आपलं दर्शन तर अद्भुतच असतं एक नवीन वेगवेगळ्या ठिकाणचं दर्शन आपल्याला होतं आजचा आपला अठ्ठेचाळीसवा दिवस फार सुंदर आणि आनंदात चाललं आहे जय मेलडी मा अद्भुत आहे दोन्ही महाराज मंडळी अगदी आनंदात आहे महाराज आनंदात आहे ना एकदम आनंद हा अलग निरंजन आत्ता आपण हिंगोलगड परिसरामध्ये आलेलो आहो आणि फार सुंदर अद्भुत आता हा हिंगोलगडचा परिसर आहे इथे हिंगलाज माताचं मंदिर आहे ते वरती समोर जे आपल्याला दिसतं आहे हे इथे एक राजवाडा आहे आणि त्या राजवाड्यामध्ये हिंगलाज माताचं मंदिर आहे आणि हे अभयारण्य आता सुरू झालेलं आहे हिंगलाज हिंगलगड हिंगोलगड अभयारण्य आता सुरू झालेला आहे फार सुंदर असा अठ्ठेचाळीसवा दिवस आपला दत्तकावड परिक्रमेचा सुरू आहे जय गिरणारी फार सुंदर आणि अद्भुत आपला दिवस आपली परिक्रमा चालू आहे आणि निरंतर अशीच परिक्रमा भक्ती गुरु दत्तात्रय महाराज नवनाथ महाराज आपल्याकडून करून घेऊ हीच त्यांच्या चरणी प्रार्थना महाराज आदिनाथ महाराज आदि आदिनाथ महाराज आत्ताच आपण हा घाट चढून वरती आलो आणि इथे हजरत पंचपीर ही एक दर्गा लागलेली आहे तिथे पाण्याची व्यवस्था ति आहे तिथे आता पाणी घेणार अगदी कावड आता आपण सायकलवर ठेवली पाणी घेणार आणि पुन्हा पुढचा प्रस्थान करणार अलक निरंजन जय गिरणारी अलक निरंजन आत्ता आपण आलो आहो लिलापूर या ठिकाणी आणि फार सुंदर इथे मोहन बाप्पा यांचं मंदिर आहे तर आता आपल्याला तिथे राहण्याची व्यवस्था आपली झाली आहे फार सुंदर आहे अद्भुत आहे आपले महाराज <laughs> पुढे आले आणि आपली राहण्याची व्यवस्था त्यांनी <laughs> केली आहे फार सुंदर आदिनाथ महाराज हा तर आता आपण इथे आलो इथे आश्रमाचं काम पण चालू आहे फार सु आता आपण आतमध्ये आलो आहो आणि आतमध्ये एक छोटस फार सुंदर आणि अद्भुत मंदिर आहे तो आपका नाम मोहन नाही नाही आपका नाम पूजा बाई पूजा पूजा भाई पूजा भाई, पुजा भाई। आ, बहुत बड़ा प्यारा नाम है आपका पूजा भाई तो यहाँ की थोड़ी जानकारी बताइए ये जो मंदिर है यहाँ की जानकारी में का भक्तो सत्यनारायण भगवान की कथा करता है हा? और हाथ पक दुखता है तो कोई मानता हाथ पक की रखते है अच्छा मतलब हाथ पैर जब दुखते है हा? तो यहाँ अगर लकड़े का हाथ पैर चढ़ाएंगे तो ठीक हो जाता है ऐसी ये जगह है ये और सत्यनारायण भगवान का कथा यहाँ पे करना चाहिए और करने से अपना मनोरथ पूर्णा होता है तो यहाँ आपने को कावड़ रखने के लिए बहुत अच्छा अच्छी और बढ़िया जगह मिली है यहाँ हमने हमारी जो कंधे पर कावड़ थी वो यहाँ लगा दी आ? और ये जो अभी मंदिर है अभी उधर जाएंगे हम तो आइए आप मंदिर में यहाँ का मेन मानस है जंती भाई पोपट भाई रामाणी अच्छा जंती भाई पोपट भाई जंती भाई पोपट भाई, भाई रामानी अच्छा तो ये हाँ ये है मोहन बापा हाँ ये मोहन बापा की जगह ये है मोहन बापा की जगह हाँ मतलब जागा समाधि स्थान सम, होता है समाधि स्थान मतलब यहाँ पे समाधि है समाधि स्थान है अच्छा जगह का मतलब होता है जहाँ समाधि है उस जगह को जग्ञा कहा जाता है हाँ, तो ये बहुत अच्छा अपने को जग्या, आ, मिला और हमारे भी भाग है जो हम यहाँ आए इनके दर्शन हुए और बहुत अच्छा हमें आनंद आया ये जो रखे है मतलब ये लकड़े का हाथ पैर ये, ये सब यहाँ अगर चढ़ाएंगे तो जो दर्द पेर होता पेर है।, है हाथ पैर में वो ठीक हो जाता है ऐसी यहाँ की मान्यता है यहाँ की मान्यता बीमारी निकल गए बाद तो। मतलब ये सब पगड़िया लोग चढ़ाते हैं जैसी जैसी उनकी मन्नत होंगी वैसा वैसा यहाँ चढ़ाया जाता है हाँ। कि किसी को लड़का नहीं है, लड़का हाँ मतलब किसी को लड़का नहीं हुआ तो लड़के का पारणा बनता है तो, तो लड़के का, का यहाँ पारणा ला के छोड़ दो तो लड़का ही हो जाता है मतलब ये बहुत बड़ा और अच्छा धाम है और बहुत अच्छा आनंद आया यहाँ पे माता महाकाली महाकाली और गैल माता महाकाली और गैल मा गैल मा रामानी परिवार ना कुल देवी, देवी।, चा, देवी।, चा, देवी अच्छा रामानी परिवार कुल देवी दोनों दोनों माँ अच्छा बहुत अच्छा और बहुत बढ़िया हमारा यहाँ दर्शन हुआ और हमें भी इस जगह का लाभ मिला ये तो भगवान दत्तात्रेय जी की कृपा है बहुत आनंद अलग निरंजन मोहन दादा का भाई है ये जो मोहन दादा की जो जगह है आ, मतलब जो मोहन बापा हुए आ, उनके है। उनके सगे भाई है। उनके सगे भाई आ, ये छोटे छोटे अच्छा तो इनका भी हमें दर्शन हुआ और बहुत बड़ा आनंद आया आ, <laughs> चलो ये तो दत्त महाराज की कृपा है जो हमें ऐसे ऐसी जगह गुजरात में देखने के लिए मिली कि बहुत सारी अच्छी अच्छी जगह हमें रुकने का रुकने के लिए दत्त महाराज ने व्यवस्था करी है बहुत आनंद आता है और हमारी जो परिक्रमा जो चल रही है बहुत आनंदमय वातावरण में चल रही है बहुत आनंदमय हाँ नवनाथ महाराज की जय बप्पा सीताराम महाराज की जय गिरनारी भगवान की जय गिरनार